आज काखर मुख ला देख के आए, बिंगल बोहनी तको नहीं होय, कोनो साले मुर्गा भी नहीं फंसत अभी ले गा। बड़ा तरसत हे गा, बड़ा तरसत हे। हाँ, हाँ, अब तो जुगाड़ हो गे, जुगाड़ हो गे रे। एती आ रे, एती आ, एती आ बेटा, एती आ, एती आ, एती आ। हेलमेट भी नहीं लगाया, लाइसेंस रखे हस? लाइसेंस दिखा। लाइसेंस बनवाए नहीं साहब, मैं गाड़ी चलाय ला आबे नहीं करे। लाइसेंस नहीं बनवाए? हाँ, हाँ। अउ तैं एला ढुलोवत हस तैं रोड में। बेटा, एला ढुलोवत हस, गाय बछरू चमक दिही कोकरो ऊपर जाके धंस जाही, मर जाही तेखर जिम्मेदारी कोन ली? हैं? चल, फाइन निकाल, फाइन निकाल, फाइन निकाल। नहीं रखे साहब। नहीं रखे यार। हेलमेट भी नहीं लगा, तोर तो चालान कटही बेटा। मत कर साहब, गरीब आदमी साहब। गरीब आदमी हे? हाँ। हैं? देख, चालान लगही, देख। नहीं ये साहब, ये 10 के हे। हैं? भिखमंगा समझ ले का बे? हैं? सिक्कल देवत हे। हैं? साहब। त आज के बाद एती नजर मत आवे, बताए। हाँ। ए दरी छोड़ देथंव, अगले दरी छोड़ंव नहीं बेटा। साले कोन जगह ट्रांसफर हो यार, एक रुपया बर तरसे लगा साले का। बड़ा तकलीफ। कइसे? कहाँ भगत हस बेटा? कहाँ भगत हस? भगत नहीं रहेंव, वो सामान भुला गे रहेंव ना, त तेन ला लाए बर जात रहेंव। आवत कहाँ ले हस? एक तो विदाउट हेलमेट हस तैं, हैं? लाइसेंस वाइसेंस कहाँ, गाड़ी के कागजात हवे कि नहीं हे? सब हवे लाइसेंस। देखा। लाइसेंस हवे, ये आरसी घलो, सब हवे। कागजात तो सब ठीक हे। सब हवे, सब हे। डिक्की में का रखे हे? डिक्की में वो बता रहा हूँ, बाई बर दवाई ले बर गे रहेंव, तेन दवाई रखे। अच्छा, बाई बर दवाई ले गे रहे? दवाई हे ना, दवाई हे ना गा। वो तो रहा ना तोर, देखत हंव तोर दवाई ला। अच्छा, ये तोर बाई के दवाई हे। इही ले बर गे रहे? नहीं, वो बाई, वो मैं दोनों झन आधा आधा मारथन। एकर पिए बगैर ना नींद नहीं आवे। अच्छा, नींद नहीं आवे। का काम करथस रे? ए ठुल्ले, संभल के बात कर। पता नहीं, आबकारी विभाग में काम करथंव महूं ह। आबकारी विभाग में काम करथस? हाँ। हैं? का करथस रे आबकारी विभाग में? झाड़ू पोछा करथंव। अच्छा, झाड़ू पोछा वाला कतेक घमंड। सरकारी डंडा अइसे घुसेड़हूं बेटा कि तोर आबकारी विभाग के घमंड, चल, गाड़ी साइड में कर, चल। दारू पी के चलावत हे तो दारू धरे हे, तोर तो आज डबल चालान कर, चल, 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 गाड़ी साइड में लगा, चल। आज तो चल, कोई नहीं बचा, चल, साइड में खड़ा कर गाड़ी, चल। छोड़ दे ना भाई यार, चल ना। उतर, लगा गाड़ी, साइड में लगा, उतर गाड़ी ले, चल, साइड में लगा गाड़ी, चल, दे दिया, चालान कटवाए, दे दिया, अरे, खड़ा, दे दिया। अरे साहब, चल ना, छोड़ ना, ये 100-200 रुपये रख लेने का, हैं? अभी पूरा तोर घमंड उतार दूंगा। छोड़ ना। बहुत घमंड दिखात रे बेटा, अरे, होथे भूल चूक भैया, एके मतलब वो सब भूल चूक सब अभी घुसेड़ जाही। तहूँ सरकारी, महूँ सरकारी, छोड़ ना, चल ना। कोई सरकारी अपन जगह में सरकारी। नाम का हे तोर? छोटू। बाप के नाम? दाऊ। ये कैसे नाम हे बे? दाऊ। कहाँ भगत हस बे? आ तो गाड़ी तो आवा हे। भैया, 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 दाऊ, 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 दाऊ। का होगे तोला रे? तोर करा 300 रुपया हवे का, दे ना। 300 ला? काय करबे 300 ल तें ह? वो पुलिस वाला मोला धर ले हे, ओला 100 रुपया देना हे। अरे 100 ठीक हे, ओला देबे, 200 काबर उपराहा मांगत हस तें ह? वो पौवा ल घलो नंगा ले हे, त दोबारा पौवा लाबे। अरे ते छोटे मोटे बात बर अतेक चिंता हे जी। अरे मैं हंव, कका ओती बइठे हे, अउ मोर रहत ले तोला कोई चिंता करे के बाते नहीं हे। अतना काम नहीं करहूं तोर बर मैं ह। चल मैं बात करत हंव ओखर से। अरे मत के जाव साले अर्दली, मोर बातें नहीं सुनत हे। अरे वइसने वइसने मतलब मैं खिस्सा में दबा के चलत हंव रे। चल बात करत हंव मैं। चल, तें बात करबे तो बात बनही, चल चला। का परेशानी तोला? मोला का परेशानी नहीं। तो एला काबर रोके हस? गाड़ी में दारू धरे, दारू पी के गाड़ी चलावत, हेलमेट नहीं पहिने, चालान तो कटबे करही ना। छोड़ एला। काबर छोड़हूं? अरे, मैं कहत हंव ना। ये तोरे के ल छोड़ दूं मैं, हैं? तैं कोन हरस? लाइसेंस दिखा तोर। तैं मोर लाइसेंस चेक करबे? चल, मैं तोला दिखावत हंव अपन लाइसेंस। अरे, तोर जइसे लाइसेंस चेक करइया हा मोर यहाँ गाय भैंस चराय ल जाथे। वो चरइया चरावत होही, मैं ईमानदार पुलिस वाला हूँ, समझ गेस ना? हेलो, हाँ काका प्रणाम। हाँ मैं बोलत हँव भाई। अरे ये हमर गांव डहर कहाँ कहाँ नवा नवा पुलिस वाला भेज दे हो आप मन भाई। अरे आवत जात मोर लइका मन ला परेशान करत हे। ये नवा आहे, कोई टिकेश्वर वर्मा दिखत हे नाम। एला ऐसे जगह फेंक ला कि ये घर देखे बर तरस जवय हा। एल बात कर तो। हाँ, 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 मत बात करवा दाऊ जी, मत बात करवा दाऊ जी, मोर नौकरी के सवाल हे दाऊ जी, मत बात कर। हाँ, हाँ, नहीं बात करव दाऊ जी, नहीं करव, नहीं करव। तो बात नहीं करव का थे, बात, थोड़ा बात कर, बात कर। बस, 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 छोड़ देथंव लइका मन ला, हाँ, मत, नहीं बात कर। ले, ले, हो गे, चल, बात ला मान ली, वो बात ला मान ली है, मैं करवावत हँव, चल। ले, हाँ, हाँ, धन्यवाद काका, धन्यवाद। हाँ, मैं छोड़ देथंव दाऊ जी, ले, तैं जा भैया, तैं जा, तैं जा। अरे, परेशान करके रख दे यार तुमन यार। चल। गाड़ी चाबी धरे हे। हाँ, हाँ, ये गाड़ी चाबी ले ले, तोर गाड़ी चाबी। अउ मोर लाइसेंस ला घलो रखे हे, धरे हे। कोई भी कागज सब दे। अउ दारू घलो रखे हे ना। ए, ए, दे ओकर दारू। अबे दाऊ। ए ले तोर पौवा, ए। धर, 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 जा भैया, जा, जा, जा। सुन ना दाऊ जी, हाँ। तोर से एक रिक्वेस्ट हे दाऊ जी, मोरो ट्रांसफर ला भिलाई डहर करवा देते दाऊ जी, बड़ तकलीफ हो गे हे एती शहर में आके। मैं सब कर दूँ, लेकिन एक बात गांठ बांध के सुन ले। हाँ दाऊ जी। आज के बाद कोई आदमी ल धरबे मत। हाँ दाऊ जी। खास करके जेन दारू धरे रही। हाँ, हाँ, बिल्कुल। काबर? कभी कभी मैं ही भेज दे रहिथंव ओमन ला। ऐसे ना। हाँ, हाँ, दाऊ जी, हाँ, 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 दाऊ जी, हाँ। कहाँ कहाँ ये ट्रैफिक के चक्कर में यहाँ फंस गे भैया। तेकर अच्छा गांव रहितेंव मैं ना, नांगर जोत लेतेंव, अतेक तकलीफ नहीं होतिस। नान नान पिचका पिचका टुरा मन नेतागिरी करत साले। हाँ, कसम भाई, मैं माने लगे सतीश ना, पुलिस वाला हा तीन बम्पर लाग दिस मोला। अभी ते बोलेस कि एक पौवा लेके आए ते भट्टी ले, अभी तीन कैसे हो गे? वो ककरो करा नंगाय रहिस होही ना यार, मोर समझ के मोला तीन ठन दे दिस। अब मिलत हे तो मैं धर लियो भाई। हाँ, आज जात रहेन तो काय कहा तो पुलिस वाला पता है कि भैया मोरो प्रमोशन करवा देना कहिके। सतीश ये किहिस करवा देहां, लेकिन आज के बाद तुलसी गांव के कोनो भी दारू लेके आ जाही ना, ओला धरना नहीं है कहिके। हाँ, कसम से आज के बाद कभी भी दारू लेके आ जाते हैं, तो कभी नहीं धरे। डायरेक्टली कका ल फोन लगे भैया। अतना पहचान हे ओकर? अरे गजब भाई। अरे महूँ अब्बड़ परेशान हों यार, मोरो नौकरी पानी नइ लगत हे, बेरोजगार घूमत हों। का चिंता यार, आजकल बिना अप्रोच के कुछ नहीं होय। मैं कहिथों एक बार सतीश भैया करा मिल, तोर काम हो जही। अपने गांव भर के तो आदमी हे, साले दुनिया अपन काम नहीं करी, काकर काम करी वो हा। ले ना यार, तोर से जमथे ना यार, मोर से जमे नहीं। 3-3 साल हो गे साले फेल हो गे। साले भग के जाबे कहाँ? आबे तो घर। आ तो बताओ। काबर मारत रहे तोला? अरे का बताओं, 3 साल हो गे 10वीं में पासे नहीं होवत हे, फेल फेल। 3 साल हो गे भाई, बहुत परेशान हों। कइसनो करके कम से कम 10वीं पास हो जाए कहत हों, 3 साल हो गे फेल होवत। का हे यार, पास कराम का हे? सतीश भैया करा मिलबे ना, माँ कसम सतीश भैया के पहचान बिगड़ गऊ, माने लगी वो आदमी ला। पूछना ये एकर करा। हाँ जी। हाँ, मोरो राशन कार्ड नहीं बनत रहिस हे ता। सतीश भैया फोन करिस त एक बार में बन गे। अरे बता तो माँ कसम काकर काकर कर पहचान नहीं ओकर। कल मिलही त? हाँ। कल चलबो। कल चलबो। ठीक है भैया, मैं जा। आओ दाऊ, हम कब के बनवात रहे? हाँ, एला किथे रे? एला तो इही साल बनवाए हों रे। वो कंपनी में हड़ताल नहीं करवा ना अडानी में। एक दू झन नौकरी देवा दी, हाँ। बाकी समझौता करवा, फिर एला बनवाए हमें। हाँ, ऐसे सर, सबके काम ला बनाए लगथे। सबो झन के काम ला करत हस, मोरो काम ला कर दे। तोर काय काम खंग हे ऊ? सब झन के बिहाव होवत दाऊ, मोरे नहीं होवत हे, मोरे त करा दे। त तोर बिहाव मैं कइसे करहूँ जी? काय से बिहाव करवाऊँ तोर? ये हे दाऊ, कका ल बोल, लड़की साइड वाले से बात करही, वो बोलही ना, त ओकर बात ला नहीं काट सके। त ते कोनो लड़की उड़की देखे हे तेमा? तेमा बात करवा। मोला सब्बो लड़की पसंद आथे, लेकिन तकलीफ अतके हे, टूरी मन मोला पसंद नहीं करत हे। अइसे में मैं हा कका, काकर से बात करबो जी? कोन लड़की से बात करबो तोर बर? वो मैं नहीं जानव दाऊ, ये साल मोर शादी करा अउ मोला बाई देवा। अभी कका यहाँ शादी होइस हे, मैं गे रहेंव, वहाँ लड़की दू तीन झन आइस हे, बने बने, एक आध झन से बात करके तोर काम करवावत हँव, ठीक हे? अरे बने हे, बने हे, जम जही। चल ठीक हे, मैं बात करत हँव कका से। ठीक हे दाऊ, ठीक हे, जम जही। ठीक हे, हाँ। अरे वो का होइस हे तोर, एक ठो बात बोले रहेंव, शिक्षा करीम, वो लड़का हे जिला पंचायत वाला भांचा हा, वो कोरबा ले आना जाना करथे, लेट हो जाथे भाई, ओला देख के एती करवा दे ना। अरे भाई, ओखर से काम नहीं होवत हे तो शिक्षा मंत्री लगा फोन और बोल, और तुहार मन से नहीं होही तो बताओ भाई। अरे वो हो, फिर हमन बैठे हैं, फिर कका है। हाँ, अरे चिंता करे के बात नहीं है भाई, कका है ना जी। हाँ, हाँ, ले ते चिंता मत कर, मैं ओती बात करत हूँ। ठीक, ठीक, तू चिंता कर मत बिल्कुल। हाँ भाई, तुमन बताओ कैसे आना हुई? ए रामू टुरा ना, 10वीं में तीन बार हो गया फेल हुआ। तो बाल निंजावत लात रहिस हे। मैं केहेंव काबर मारत हस, लइका जात हे कहिके। तो पास होए के नाम से हावय। एकरे नाम से ना तोर करा लेके आए हावय टुरा ला। ओहो, नानचुक बात बर तुमन चिंता करत हो जी। तोर लइका पास हो जही, चिंता करे के बात नहीं है। मैं अभी मुख्य सचिव शिक्षा विभाग ला फोन लगा देत हूँ, बात करत हूँ मैं। 70% तक चल जही नहीं। ओहो, 70% तो बहुत मेहरबानी रही आप मन के। पास हो जाए कम से कम, 70 तो बहुत अच्छा है। हाँ, तो ठीक है, पार्टी फंड कुछ जमा कर दो, मैं भी शिक्षा विभाग ला फोन लगावत हूँ, तोर काम हो जही, ठीक है? अरे भैया, मोरो काम ला तो करवा दे। अब तोर काय काम है तोर? मोला नौकरी चाहिए रहिसे। तभी पास तो हो ले पहली, तब तोला नौकरी दिवाहूँ भाई। अरे, ओला पास करवाना है, एला पास नहीं करवाना है। तो ते अभी बोले कि एला पास करवा कहिके। एला नौकरी दिवाना है गा, एला नौकरी। तो पहली पास होही देखा तो नौकरी दिवाहूँ भाई। अरे भैया, दोनों अलग अलग आदमी, दोनों ला अलग अलग लेके आए हैं। वो रामू भैया, ये ओकर ना लइका ला पास करवाना है, 10वीं में तीन बार फेल होए, तीन बार। और ये है ना ज्ञानेंद्र है, बीए करे हे, एला नौकरी चाहिए पढ़ाए वाला। तो सब पढ़े लिखे है तो ये प्राइवेट स्कूल में थोड़ा देख लेना भाई। अरे भैया, प्राइवेट स्कूल में का है ना, नौकरी तो मिल जाथे, फेर ना पैसा एकदम कम देथे ओमन, अब्बड़ काम करवाथे। सरकारी मिलथे तेकर अलग बात रहिथे। सरकारी नौकरी तो लग जाही, काबर भी आत्मानंद स्कूल तो खुलबे करत हे, लेकिन ओहू में बहुत मारा मारी है। तो काम ला तो मैं करवा दूँगा, लेकिन ओमा का है तोला कम से कम 6-7 महीना के पेमेंट ला एडवांस में पार्टी फंड में जमा करे लगही। हाँ, हाँ, मैं दे दूँ। और बाकी मोर और कका के रहत तोला चिंता करे की बात ही नहीं है। हाँ, हाँ। ये पैसा जमा करवा दे। ठीक है, मैं करवा दूँ। हाँ, तो काम हो जाएगा। हाँ, धन्यवाद। हाँ। अरे वो फाइल ले भिजवाए वहाँ तहसीलदार साहब ले दे देना जाके, लेट मत करे, इतने काम पर लेट मत करेगा। हाँ, अरे सुन ना, वो पार्टी फंड ला जमा करवाबे, मोला बोल के ना। हाँ, ओकर मन के काम करवा दूँ मैं। ठीक है? हाँ। ओ भैया। जय हो, जय हो। बैठ। आओ। आओ, कैसे आना होइस? मोर बिहाव लगे भैया, ओकरे निमंत्रण दे बर आए रहे हंव। अरे, बहुत बहुत बधाई हो भाई। हाँ। हाँ, हाँ। एक ठन निवेदन अउ रहिस भैया। हाँ, बता। मोर बिहाव में ना कका आवय मुख्य अतिथि बन के, ओकर से ना पूरा आसपास हमर गाँव में नाम हो जाए। बस अतका छोटे सी बात। अरे हो जी, तोर काम कर दूँ मैं, बुला दूँ, बात कर दूँ, चिंता मत कर। बस यही मोला पहले पता रहिस कका, ते बुलवा देबे ओला। तेकर से मैं मुख्य अतिथि में ओकर नाम ला पहले लिखवा रहे हंव। अच्छा। ये ओकरे नाम के कार्ड है। बहुत जोरदार काम करे हे, तो काम हो जी, तो शादी रौनकता बढ़ जी तो। ठीक है ना भैया? कका आही, हाँ। साथ में कार्यकर्ता आही। हाँ। ओकर टेंट पर खर्चा लगथे, व्यवस्था तोला करे लगही। हाँ, हाँ, ठीक है? हाँ, हाँ, हो जी, हाँ। पार्टी फंड ला देख लेबे। हाँ। मैं बुला दूँ। ठीक है? ठीक है भैया। हाँ, चल, ठीक है भैया, जाता हूँ, हाँ। कार्ड उड बांटना है। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। हाँ। हाँ, हाँ। बिहाव तैयारी करो बढ़िया। हाँ। ठीक। हाँ, काका। कहाँ जाथस भैया? सतीश भैया कहाँ हे? अरे सतीश भैया महूँ खोजत रहेंव, फोन लगा के पता चलिस हे कका ह लंदन गे हे नहीं। हाँ, हाँ। वो जमीन देखे बर, हाँ। ओकरे साथ वो लंदन गे हावय भैया। यार, हमर काम नहीं होइस यार, मोर नौकरी नहीं लगिस भैया, पैसा देवा दे कम से कम। अरे काम होही ना का, कहाँ जाथे वो, काम तो हो जी, कोई चिंता नहीं है ना ओकर। का काम होही भैया, ओपन में दिलिस लइका पेपर, रिजल्ट निकल के फेल हो गए चौथैया। अबे तोर लइका काहे, अधिकारी चेंज हो गए ना, वो माध्यमिक शिक्षा मंडल के हे, तेकर नाम से। ना एकर काम होइस ना मोर काम होइस, पूरा पैसा भी तुमन लेके बैठ गए हो भैया, पैसा तो कम से कम देवा दे। तो पैसा तो दे भैया, का करबे? अरे तुमन चिंता काबर करथव, तुमन पैसा काबर पीछे भागत हव? पैसा मिल जी, चिंता मत करो, पैसा तुमन काम आही। पैसा दे दे भैया, काम छोड़। रिजल्ट निकल गया, का काम होएगा? हाँ, ओकर बाद का काम? अब तुमन ला पैसे चाहिए। हाँ। त एक काम करो, तुमन अगले महीना आओ, मैं अगले महीना दे दूँ। अगले महीना काबर? अभी दे ना। अगले महीना एकर पैसा मैं थोड़ी धर के बैठे हों गा, तुमन पैसा दे हव, मैं हा भैया ल दे हव, भैया अधिकारी अउ मंत्री मन ला दे हे। अब भैया बाहर गे हे, भैया अभी रहितिस ना त अभीचे देवा देतेंव। अब भैया नहीं है ना, भैया आही ना, अउ काय गांव में चार पांच झन के काम नहीं होइस हे, मंत्रिमंडल चेंज होय तेकर नाम से, त आही मैं पैसा देवा दूँ। अउ तुमन ला भरोसा नहीं है तो जाके गांव देख लो भैया घर ला। ले भैया, ले रे अब भैया। काय मैं खुदे परेशान हूँ। अरे भैया, वो तो नहीं है। अरे सतीश भैया, मैं हरंव यार। अरे यार, तैं ह डरवा दे रहे। ते मुड़ कान काबर बांध के घूमत हस? ये सब तो लफंदर के चक्कर में मुड़ बांधा था। चल, मैं ज्यादा गोठिया मत, कोई वो आके देख ली अंदर में, चल। ये इतनी झमेला में काबर पड़ सकते तुम्हें? भाई, वो जाने ला तू कम से कम नौकरी दिवा देते का? यहाँ कोई ला पढ़ना ला लिखना, एक झन ला पास करवा का लइका ला, एक झन अपन काम करना नहीं है, सरकारी नौकरी देवा कहाथे, एक झन पुलिस वाला प्रमोशन देवा कहाथे, ठीक है, एक झन अपन शादी पर लड़की खोजवा ली, लड़की मिल गई तब दारू पिए कहाथे, तो कैसे चलही? और वही आदमी है, कल मैसेज डाली, दारू बंद करो, भट्ठी बंद करो। देखे वो दिन भट्ठी में कितना भीड़ रहिस हे, हैं? अरे तुम पीना बंद कर दो, भट्ठी बंद कैसे बंद नहीं होही? अरे अभी वो मन ला सब ला छोड़, ये बता कका से बात करवा के ओकर मन के नौकरी, ओ टुरा 10वीं ऊपर में फेल होए भाई, ओला पास करवा भाई, माँ कसम मोर कॉलर पकड़त हे। तो कौन कका पास कराही? एकर कर ते बात करते, ओकरे कर बात करना, अउ का? ओहो, कहाँ कका? ओ कका। मतलब? मैं हरंव कका। तो ते, मतलब, बातें खुदे से करते हैं। तो कैसे? सब लोग फ्री फंड में चाहिए। अभी का करना चाहिए यार? वो माँ कसम घर के बाहर आ गए, मैं सोचत रहे तो बाहर मत निकल जाएगी कि अब मोर ये धक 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 रहिस हे। अच्छा हो गया, वो बाहर के। हाँ, मोर एक बात ला तैं गांठ बांध के सुन ले। तैं है ना, जो भी आदमी मोर बारे में बताथस कि कका के पहचान कर दी काम, त तैं ह मोर गांव से 10 किलोमीटर दूर के आदमी मन ला बोले कर। अब गांव घर के कर देथस, रोज आके मोर दुआरी में बैठही। अब बाहर के का है, एक आध हफ्ता, महीना भर में आही एक बार। कॉलर पकड़ दिया वो ना। कॉलर पकड़ पैसा, ना। पैसा चाहिए, पैसा कॉलर चाहिए। पकड़ ना। एक आध हफ्ता के बाद थोड़ा बहुत दे देबे ओला। ठीक है? ठीक। हेलो, अच्छा, ट्रांसफर करवाना है? अरे हो जी, हो जी, कोई दिक्कत नहीं है। कका बैठे हैं ना, तो व्यवस्था कर दूँ, नहीं लेके जा। बस पार्टी फंड देख लेबे, हाँ? ठीक, ठीक, आओ। हाँ, व्यवस्था है। व्यवस्था है। बाबा के है ना, बाबा करा जान दे। बाबा के व्यवस्था। बाबा तोरे करा मंगा। रुक, बाबा फोन लगाओ। हाँ, का हाल बाबा? हाँ। अरे हाँ, अबे कहाँ है एकर मन के व्यवस्था देना यार। अरे व्यवस्था तो सतीश कका रखे यार, फोन नहीं उठावत हे पूरा। एकर मन के व्यवस्था करना यार, जेन ला देखबे तेन मोरे करा आवत हे। फोन नहीं उठावत, कैसे करो भाई? रुक, मैं लगावत हूँ, रुक। फोन नहीं उठावत यार। अरे चल छोड़ो यार, तुम्हारी व्यवस्था ला, ओती लेट होवत हे, बारात निकलना है, चलो निकलो। अरे नहीं भाटो, ओती जात काम उदे साबो। ससुराल वाले मोला बोल के रखे हव, हमर बिहाव में मुख्य अतिथि कका हाई, सतीश भैया ल केहे हव बुलवाए बर। कार्ड में नाम ला छपवाए हव। अब उही फोन नहीं उठावत, नहीं आही त कतेक फजीहत हो जी हमर। मुँह देखाए के लइक नहीं रे मोर। बेइज्जती हो जी। बेइज्जती हो जी। मैं पहली सतीश भैया घर ले गाड़ी। चल, चल सतीश घर। सतीश घर जात, चल। सतीश भैया। कहाँ है सतीश भैया, कहाँ है? सतीश भैया तो कका संग बिलासपुर चल दे हैं। बिलासपुर चल दे हैं? बड़ा बाय आदमी है यार, बिलासपुर चल दे हैं। कतेक बड़ जिम्मेदारी दे हव ओला, मोर बिहाव मुख्य अतिथि बुलाही कका ल कहिके। अरे नहीं, वो कका ले का जरूरी मीटिंग रहिस ना, तेकर नाम से भैया लेग गे हावे। अउ वो आही ना ले तुम्हार शादी में। बड़ा बेइज्जती वाला काम करवावत हे सतीश भैया घलो। हेलो। कहाँ सगा, अभी तक नहीं आए गा? हाँ, बस ये दे निकलत हन, आवत हन, आवत हन गा, आवत हन। 10-15 मिनट लगही, पहुँचने वाला हन। हाँ, अब कोई जरूरत नहीं तुमन ला। तुमन बहुत बड़े धोखेबाज हव। इहाँ कका आही, कका आही कहिके तुमन हा बोल के रखे हव। इहाँ पूरा गांव गोहार कर डरेंव मैं हा। अउ कका ह बिलासपुर चल दे हे भाई। मोर तो ठाड़ बेइज्जती हो गे। एती आए कोई जरूरत नहीं तुमन ला। मैं अपन लड़की के बिहाव ला दूसर करा करत हवं। एती दिखू भी मत दोबारा तुमन। या, अइसने कइसे करहू गा? कहाँ बनही? जावन उतनो मन दूसरे बिहाव अउ काज करबो, अब जाए ले लगही। काय करे ल जाबे? लेट कर देन। लड़की वाला मन ह दूसर जगह ओखर शादी करस लड़की के। अरे यार, लेट दे करके एक झन टूरा मिलिस भाटो, उहू गए हाथ ले। ये सतीश भैया के चक्कर में ना मैं बर्बादे हो गए। दूधो गए, दूनो गए। चल भाटो, चल।